नाज़न सिंध में अॼु बि गजगोड़ ऐं खिवण सां बरसाति जो इम्कानु आहे लाड़काणो हैदराबाद मीरपुर ख़ासि ऐं नवाबशाह डिवीज़ननि समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति पवण जा इम्कान ज़ाहिर कया पिया वञनि उन हवाले सां मौसम जी अपडेट ॿुधाइण लाइ असां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे मौसमियात बाबति तजिया निगार साफ़ी ग़ुलाम हुसैन ख़ासि केली जी ग़ुलाम हुसैन मौसम बाबति अवां वटि अपडेट जी सिंध में बरसात जो सिलसिलो जारी है अज भी सिंद में बरसात जस्कार जारी आज भी सिंध के थरपारकर नंगर कासबो कसबो जो मंदर वीरावा भोडेसर की मस्जिद इस्लाम कोट मिट्टी डीपलो छाछरो रेणकच्छ अली बंदर शाह बंदर केटी बंदर उमरकोट नवकोट सामारो कुंडरी नबीसर खिपरो अछड़ोथर सागढ़ चोटियारियों टंडो मिठा खान ज्याम साहब बंदी नवाबशाह खडड़ो सिंजोरो सकरंड काजी अहमद दौलतपुर सेवन भान सैदाबाद सन लकी शाह सदर लकीजा जबल भगोटोड़ो जबल रनिकोट न्यू सैदाबाद शदादपुर कंडियारो कंडियारी हाला भिट्शा टंडवादम बेरानी पाटोयू खान टंडोलायार नसरपुर मटियारी खैबर सेखाट हैदराबाद जमशोरु नूरियाबाद थानू बुला खान थानू अहमद खान जमपीर ठट्टो घारो मलीर कराची काठोड़ कराची ॻाढ़ो ॿुहारो सिजावल बदीन कडण मातली तलार टंडो मोहम्मद ख़ान समेत कराची डिवीज़न हैदराबाद डिवीज़न मीप्रखास डिवीज़न शहीद बेनज़ीराबाद नवाबशाह डिवीज़न में गजगोड़ खेमण तेज़ हवाउनि सां बरसाति जो सिलसिलो जारी रहंदो अॼु बि सिंध जे ॾखिण ऐं ओभर जे इलाइक़नि में बटे जे ताक़तवर ककरनि जे सफ़र जारी रहण सां साहेली पटी ओभर ऐं ॾखिण सिंध में गजगोड़ तेज़ हवाउनि सां वसकारा जारी सखर डिवीज़न ऐं लाड़काणे डिवीज़न में कुझु इलाइक़नि में ककरनि जे ताक़तवर थियण सां बरसाति जा इम्कान मौजूदु आहिनि सूबे बलोचिस्तान जे ओभर ऐं ॾखण में गजगोड़ सां बरसाति जो इम्कान आहे सूबे पंजाब जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गजगोड़ वारनि ककरनि सां बरसाति जा वसकारा जारी रहंदा सूबे ख़ैबर पखमुलखा जे कुझु इलाइक़नि में बरसाति जो इम्कान मौजूदु आहे आज़ादु कश्मीर जे कुझु हिसनि में बरसाति जा वसकारा थींदा जॾहिं त सिंध में गजगोड़ खेवण ऐं तैज़ हवाउनि सां बड्रे जी बरसाति जो सिलसिलो जारी आहे सिंध जे ॾखण ऐं ओभर में गजगोड़ सां गॾु तेज़ हवाउनि सां बरसाति जा वासकारा जारी आहिनि विचोली ऐं ओलह सिंध में किथे किथे बरसाति जा वासकार जारी रहंदा उत्तर सिंध जे सखर डिवीज़न ऐं लाड़काणे डिवीज़न जे कुझु हिसनि में ककर ताक़त थियण सां किथे हल्की ऐं किथे तेज़ बरसाति जा वासकार थी सघनि था जी, जी। गुलाम हुसैन ख़ासिक सूरत हाल खां आगाह करण लाइ महिरबानी